पन्नू आकिल में 10 मुहर्रमुल हराम जे मौक़े ते असिस्टेंट कमिश्नर ऐं SHO अब्दुल शकूर लाखो जी निगरानी हेठि जामे ऐं फूल प्रूफ इंतज़ाम कया विया आहिनि जीअं अज़ादाराने इमाम हुसैन खे कंहिं बि क़िस्म जी तकलीफ़ पेश न अचे। मरकज़ी मातमी जुलूस जे रस्तनि ते मुख़्तलिफ़ हंधनि ते पाणी जूं सबीलूं क़ाइमु कयूं वयूं आहिनि, जॾहिं त सफ़ाई सथराई, छांव ऐं ॿियनि बुनियादी सहूलतुनि जो पिणु ख़ासि अहतमाम कयो वियो आहे। सिक्योरिटी जे हवाले सां पुलिस जा सख़्त इंतज़ाम कया विया आहिनि, जॾहिं त रेंजर्स जा अहलकार पिणु पंहिंजी ड्यूटी सरअंजाम ॾेई रहिया आहिनि। हसास हंधनि ते इज़ाफ़ी नफ़री मुक़रर कई वई आहे त जीअं मातमी जुलूस पुरअमन माहौल में पंहिंजी मंज़िल ॾांहुं रवां रही। त 10 मुहर्रमुल हराम जो जेको जलूस आहे हर साल जीअं हाणे बि निकितो आहे। हाणे इमाम बारगाह बाबुल हवा में मौजूदु आहे, हिते जुमे जी नमाज़ पढ़नि था पिया। सिक्योरिटी जे हिसाब सां तक़रीबन 300 जे क़रीब असांजी जेका डिस्ट्रिक्ट पुलिस जी नफ़री आहे उहा लॻियल आहे। उन खां अलावा जेके स्पेशल ब्रांच, रेंजर्स, DIP, बम डिस्पोजल अमलो, उहे बि काफ़ी तादाद में आहिनि। असां जेको बि रूट आहे उन रूट खे असां दाख़िली या ख़ारिजी रस्ता जेके आहिनि उहे सभु असां बंदि करे छॾियानी कंटेनर ऐं पंहिंजी पुलिस जी मदद सां। इंशाअल्लाह अल्लाह कंदो त हीउ इवेंट जेको आहे ख़ैर सां गुज़री वेंदो। असांजी सिक्योरिटी अलर्ट रखी पई आहे। मां ॿुधायो तव्हांखे त माना हिन पूरे जेको रूट आहे न असांजो उन ते 400 नफ़री लॻियल आहे, 300 डिस्ट्रिक्ट जा ऐं 100 जे तक़रीबन लॻभॻि रेंजर्स ऐं बम डिस्पोजल अमलो, स्पेशल ब्रांच, DIP वारा, इहे सॼी नफ़री असांजी हिन रूट ते ई लॻियल आहे, हिन जलूस सां लॻियल आहे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।